सॼे सिंध जी मुसलसल बरसात पवण खां पोइ ॻोठ हाजी गुलाम सिंह कंदरम जी तबाही मचाए छॾी आहे। मुसलसल बरसात हलण खां पोइ 30 घर किरी पिया आहिनि ऐं उतां जा रवासी खुले आसमान हेठि वेठा आहिनि। घर किरियल जेके आहिनि उहे तक़रीबन 200 घर किरी पिया आहिनि। हिन वक़्त ताईं काई बि इंतिज़ामिया जंहिंमें असांजा MNA MPA टाउन जी इंतिज़ामिया जेको असांजे माना सरकारी कोई भी माण्हू न आयो आहे। हुकूमत जा जेके भी माण्हू आहिनि उन्हनि असां कोई भी तावन न कयो आहे। असांजा घर मींहनि में इन्हनि में तरतबाह थी विया आहिनि। असांजा नंढड़ा बचड़ा बीमार थी पिया आहिनि। उन में कोई भी डॉक्टरनि जो सिस्टम न थियो वियो आहे। असां पंहिंजे पेट पालण में आदता आहियूं ऐं असांखे कोई कुझु खाधे पीते लाइ भी सामान अहिड़ो न आहे। हुकूमत असांजा मदद कंहिं टके जी भी न कई आहे। कंहिं टके जी भी न कई आहे। घर ॾठा पिया आहिनि, ॿार बीमार, माण्हू बीमार, परेशान थी विया आहियूं। सॼे ॻोठ में का शइ भी न मिली आहे। छा सरकार खे था कयूं त असां ख़ुदा कारण मदद कई आहिनि। असांजो कजो थी पियो आहे। गिटनि मालिकी कोन था सघूं। माल मथां दर बदर जुगा किरिया पिया आहिनि। वीचार ॿुधा हुनजो इहो चवणु आहे त हिन वक़्तु असां मददगार लाइ वाजाए रहिया आहियूं, पर ऐलान जेके आहिनि DC साहिब जा MP MNA जा उहे ऐलान ई रहिजी विया आहिनि। कैमरा टीम सां